वैनदय सोमं विवाद रुद्राः सोमं धनस्य सोमिनो मय्यं ददातु सोमिनः न क्रोधो न च मात्सर्य न लोभो न च ममतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां त्रैलोक्यं च वेदसरस्य जनेलय जनोजवलरां शुककन्दमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञत्रिभुवनभूतिहरिप्रसीदमय्यं विष्णुपतिं कृपां देवी माधवी माधवप्रियां लक्ष्मीं प्रियाजगीं देवीं नमामि च वल्लभा महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्रीरवरजस्वमायोजमारोगमितजपवानमयते धान्यन्दनं वशं बहु सौख्यलाभं शतदं वत्सरं दीर्घमायुः ओम विरादेववर्मदेवतामदानेशाकस्य मधुमतिर्मधुभक्षामि मधुवदिशामि मधुमतिं देवी विवाचमुद्यासर्वशुश्रूषैण्यां मनुष्ये वेदमादेवा वन्दुजो वायै विदरोनुवदन्तों शान्ति शान्ति शान्तिः ओम नमः सोमाय च रुद्राय च नमः सामाय च वरुणाय च नमः शङ्गाय च वजवतये च नमो गुराय च भीमाय च नमो ग्रवदाय च दुर्योधनाय च नमः द्रजन्याय च नमः ऋषेभ्यः हरे केशभ्यो नमः दाराय नमः शम्भवे च नमो भवे च नमः शङ्कराय च मयङ्कराय च नमः शिवाय च वदराय च नमः दरिताय च कुल्याय च नमः पारयाय च पारयाय च नमः प्रतरणाय च तरणाय च नमः धराय च राधयाय च नमः शश्वयाय च वैन्याय च नमः शिवदाय च प्रवाह्याय च ओम जंजमे मयश्च मे प्रियञ्च मे नोगामच मे कामच मे गौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे पकश्च मे द्रविणञ्च मे जन्ताच मे दरदाच मे क्षेमाश्च मे धृतिश्च मे विषमाञ्च मे माच मे सौविच मे ज्ञातरञ्च मे सौविच मे व्रतच मे जयच मे लयश्च मे रतञ्च मे व्रतञ्च मे यक्षमञ्च मे नामेच मे जीवात्वच मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुरञ्च मे शयनञ्च मे सुषाच मे सुदिनञ्च मे ओम राधे भवर्मन्दे प्रायपतिदामदाने शाकाशतपरिवासोपदेवाच पृथ्वी मातर्ममायगसेर् मधुमनिषे मधुजनिषे मधुभक्षामि मधुवदिशामि मधुमतिं देवी विवाचमुद्यासकाशरोषेण्यामनुषेभ्यस्तमा देवा अवन्दशोभायै पितरो नुमदन्तों शान्ति शान्ति शान्तिः ओम देवाचव्रतवैजनर्बाहुभ्यां भूष्णोदाव्यामग्ने ददातूर्यजवर्गत द्रव्येन्द्रियेण अभिषिञ्चामि बलाय श्रीनाथयाजः ओम भूर्भुवस्वाहामृताभिषेकोऽस्तु शान्तिः पुष्टिस्तुष्टिश्चास्तु ओम तथा समित्र ओम भूर्भुवस्वाहारदिविनायकसाङ्गसपरिवारदेवताभ्यो नमः महाभिषेकस्नानं समर्पयामि महाभिषेकस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं समर्पयामि ओम भूर्भुवस्वाहारदिविनायकसाङ्गसपरिवारदेवताभ्यो नमः महाभिषेकस्नानं समर्पयामि महाभिषेकस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं समर्पयामि सकलपूजार्थे नमस्कारान् समर्पयामि ओम भूर्भुवस्वाहारदिविनायकसाङ्गसपरिवारदेवताभ्यो नमः महाभिषेकस्नानान्तरेण उष्णोदकस्नानं समर्पयामि उष्णोदकस्नानं समर्पयामि ओम भूर्भुवस्वः सिद्धिविनायकसाङ्गसपरिवारदेवताभ्यो नमः महाभिषेक उष्णोदकस्नानं समर्पयामि उष्णोदकस्नानान्तरेण पुनः शुद्धोदकस्नानं समर्पयामि ओम भूर्भुवस्वाहारदिविनायकसाङ्गसपरिवारदेवताभ्यो नमः ओम भूर्भुवस्वाहारदिविनायकसाङ्गसपरिवारदेवताभ्यो नमः ओम तदगमिद्रावणादग्निजयोरसमभ्यमिदमसुजसम् अशेमयेगादमुतप्रतिष्ठा नमो दिवे बृहदिसाधनाय गृहा वै प्रतिष्ठा स्वप्नं तत्प्रतिष्ठितं मया वाचा संस्तव्यं तस्माद् यद्यपि दूरयोपजलपति गृहाणि वै नानाजिगमषति गृहा हि पशूनां प्रतिष्ठा ओम नर्य प्रजामे गोपायामृतद्वाय जीवसे जाताञ्जनिष्यमाणाञ्जामृते सत्ये प्रतिष्ठिताम् ओम भूर्भुवस्वः सिद्धिसहितसिद्धिविनायकसाङ्गसपरिवारदेवताभ्यो नमः माङ्गलिको ओम भूर्भुवस्वः सिद्धिसहितसिद्धिविनायकसाङ्गसपरिवारदेवताभ्यो नमः सुवासिकद्रव्यं समर्पयामि ओम भूर्भुवस्वः सिद्धिविनायकसाङ्गसपरिवारदेवताभ्यो नमः
ओम तस्माद्यज्ञाधर्वोदसमृतं वृषदाजं वशुन्दांशक्रे वायव्यानारण्यङ्ग्राम्याशये श्रीहरौभुजादिवेदमेलोकलजानिवारणे भवादिदिव्यं वाससि प्रतिगृह्यताम् ओम भूर्भुवस्वहारद्विविनायकसाङ्गसपरिवारदभ्यर्मः वस्त्रोपवस्त्रार्धकारपाशवस्त्रं समर्पयामि ओम तस्माद्यज्ञ सर्वौदरजसामादिचन्द्रजन्नादिचन्द्रतस्मदयता श्रीकण्डञ्जनजज्ञ ओम भूर्भुवस्वारुद्धिसिद्धसमादिज्ञ सर्वौदसमृतं वृषदाजं वशुन्दांशक्रे वायव्यानारण्यङ्ग्राम्याशये देवदेव नमस्ते सोदराय मम भवसागरात ब्रह्मसुतं सौदर्यं ग्रहण पुरुषोत्तम ओम भूर्भुवस्वारुद्धिसिद्धिसहितसिद्धिविनायकसाङ्गसपरिवारदभ्यर्मः यज्ञोपविदार्थक्षतां समर्पयामि ओम तस्माद्यज्ञात् सर्वभूतरजसामादिचन्द्रछन्दांसचन्द्रे तस्माद्यजुस्तस्माद्जायता श्रीखण्डं चन्दनं दिगं मनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठचन्दनं प्रतिगृह्यताम् ओम भूर्भुवस्वः सिद्धिविनायकसाङ्गसपरिवारदेवताभ्यो नमः विलेपनार्थे चन्दनां समर्पयामि ओम भूर्भुवस्वहारद्धिसिद्धिसहितसिद्धिविनायकसाङ्गसपरिवारदेवताभ्यो नमः विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि ओम भूर्भुवस्वहारद्धिसिद्धिसहितसिद्धिविनायकसाङ्गसपरिवारदेवताभ्यो नमः विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि ओम भूर्भुवस्वहारद्धिसिद्धिसहितसिद्धिविनायकसाङ्गसपरिवारदेवताभ्यो नमः हरिद्राचूर्णदयोतं कुङ्कुमं कान्तदायकमसालङ्करणं सर्वं देविकं प्रतिगृह्यतां हरिद्रास्वर्णवर्णाभासर्वसौभाग्यदायिनी सर्वालङ्कारमुख्या हि देवी त्वं प्रतिगृह्यताम् ओम भूर्भुवस्वहारद्धिसिद्धिसहितसिद्धिविनायकसाङ्गसपरिवारदेवताभ्यो नमः हरिद्रां कुङ्कुमां सकलसौभाग्यद्रव्यं च समर्पयामि ओम भूर्भुवस्वहारद्धिसिद्धिसहितसिद्धिविनायकसाङ्गसपरिवारदेवताभ्यो नमः विलेपनार्थे रक्तचन्दनां समर्पयामि ओम भूर्भुवस्वहारद्धिसिद्धिसहितसिद्धिविनायकसाङ्गसपरिवारदेवताभ्यो नमः विलेपनार्थे रक्तचन्दनां समर्पयामि ओम भूर्भुवस्वहारद्धिसिद्धिसहितसिद्धिविनायकसाङ्गसपरिवारदेवताभ्यो नमः हरिद्रास्वर्णवर्णाभासर्वसौभाग्यदायिनी सर्वालङ्कारमुख्या हि देवी त्वं प्रतिगृह्यताम् ओम भूर्भुवस्वहारद्धिसिद्धिसहितसिद्धिविनायकसाङ्गसपरिवारदेवताभ्यो नमः हरिद्रां कुङ्कुमं सौभाग्यद्रव्यं च समर्पयामि ओम अक्षदासनराजवरा कुङ्कुमेन विराजिताः मया निवेदिता भक्तग्रहाण परमेश्वर ओम भूर्भुवस्वहारद्धिसिद्धिसहितसिद्धिविनायकसाङ्गसपरिवारदेवतालङ्करण सर्वोपचारार्थक्षतां समर्पयामि अलङ्करणार्थक्षतां समर्पयामि ओम तस्माद्यज्ञासर्वोदरजसामादयन्द्रछन्दांसचन्द्रे तस्मादजुस्तस्मादजायता माल्यादिनि सुगन्धिनि मालद्यादिनि वै प्रभो मया तस्मादवाजयन्देगजोभयादतः गावोहचन्द्रे तस्माच्चातः जावयाः माल्यादीनि सुगन्धिनि मालद्यादीनि वै प्रभो मया रतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां सेवन्तिकाबुकुलजम्बुकपाटलब्जैः पुण्यगतगर्वैरदालपुष्पैः बिल्वप्रवालतुलसितमालदेभिः स्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद ओम भूर्भुवस्वहारद्धिसिद्धिसहितसिद्धिविनायकसाङ्गसपरिवारदेवताभ्यो नमः कालोद्भवपुष्पं समर्पयामि ओम भूर्भुवस्वः ओम भूर्भुवस्वहारद्धिसिद्धिसहितसिद्धिविनायकसाङ्गसपरिवारदेवताभ्यो नमः कालोद्भवपुष्पं समर्पयामि ओम भूर्भुवस्वः ऋतुकालोद्भवपुष्पं समर्पयामि ओम भूर्भुवस्वः
सिद्धिविनायक सांग सपरिवार देवताभ्यो नमः।